सुननी, लेकिन ध्यान देगे एगो सखी दूसरा सखी से कहत बा। एगो सखी बबीता चौहान जी ध्यान देगी और हमारी सरोज चौहान जी। एक सखी दूसरा सखी से कहत बा कि सखी अब की बार वोट हमहन के देवे के बाद दूसर का सखी समझावत है कि सुनत हो अब की बार बड़ा जुझारू नेता आयल हम, अगली बार थोड़ा हमान से चूक हो गई, अगली बार थोड़ा चूक हो गई, लेकिन अब की बार हमान के वोट साइकिल पर देवे के बाद कहत बा।